बतिया बताई कैसे के बेटी तोह पे बोझ भइली माई। कैसे के बेटी तोह पे बोझ भइली माई। हमके तू दे तुए तने बतिया बताई कैसे के बेटी तोह पे बोझ भइली माई। बेटिए इंदिरा देश के सनावा होना माई काहे मरल गरबे में जनावा होना माई काहे मरल गरबे में जनावा होना। राजा बालेश्वर नाही सोचले विचारले बिना गलती के हमके गरबे में मरले। बिना गलती के हमके गरबे में मरले। राजा बालेश्वर नाही सोचले